जय सेवालाल आणि मार मंडळेर तर्फे सदा जय सेवालाल। ये हमारो सुभाष मामा घर बंधा, ये वास्तुक शांती निमित्त यात कार्यक्रम लिदे। हाव। लिदे, आपणेन 10 दन पूर्वी एक काकार फोन आय। हाव। भोपा, क लागो, तोन म खूप दनेर देर हार्द कररोच, पण तार नंबरच कोनी लाबरो क लागो। हा। तो ऊ सुरेश काकान मार घर मेलताणी मार नंबर लिदो। हाव। नंबर लेर बाद मन काई कच, बेटा, क लागो, आपणे घरेर वास्तुक शांती छ। तोन आणो लागच। तोन आणो लागच। तू काई को पछ? म आऊचू काका केन को। पिसा कतरा देयची क लागो? कोनी, म पिसा मिसा मांगो कोनी। हानुच को पछ। पण म आऊचू काका म को। हाव। पण ई रेन वत फोनेम के लागो, तू देर जायची पण हमार सोई कु करेची क लागो। काका मत करे, समाळन थोडा। तो म को भा बेबी बाई माळ आसोली वाळ वोन बलाला आपणे कार्यक्रमे। हाव। अन आपणो कार्यक्रम म को निभाला। करतानी ये वास्तुक शांती निमित्तेती पै पामणा आये जेन सेन मार वडीती जय सेवालाल, कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। सेवालाल, सेवालाल, सेवालाल रे। जे भजिया ऊ वे जाय मालामाल रे, जे भजिया ऊ वे जाय मालामाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल रे। जे भजेनी ऊ वे जाय कंगाल रे, जे भजेनी ऊ वे जाय कंगाल। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। आदि माया शक्ति की जय। जन्मदाते माता पिता की जय। बोल गुरुवर्य बदुसिंग महाराज की जय। बोल रे भाई सब साधु संतन की जय। तोन हाक मारू रे, दादा बेटो जीमो वनमानिया। माया नंदी माई रे, लागे ती डुबारी चालो अगदानी। धाडो धाडो आदो रे, कुळासे मा बेरो लागा गोने। ए भिया। हा, माया नंदी माई रे, लागे ती डुबारी चालो गदानी। धाडो धाडो आदो रे, कुळासे मा बेरो लगा गोरे। हो, तोन हाक मारा रे, कत बेटो छी म वनमनिया। हाव रे। माया नंदी माई रे, लागे ती डुबरी चलो गदनिया। धाटो धाटो आदो रे। कुणसे मा पेरो लगाऊ गुनिया। गोरमाटी समाजेम। हाव। जो गण बोलाचा। हाव। अबल हमारो उत्तम मोडा गण बोलो। हाव। गोरमाटी समाजेम गण। हा। गावण्यावर गण म्हणजे हाव। आपण कास्तकारेर धुडियार आरतास। हाव। करतानी, ए याडी तारी पार्वती बाप थमा देवा। ए याडी तारी पार्वती बाप थमा देवा। ए आचो बलो गणराज चालवेन आवा। ए ढाटो ढाटो आदो रे, दादा बेटो जीवन मानिया। महानदी माई रे, लागे ते डुबारी चालो गदनिया। ढाटो ढाटो आदो रे, कुणाचे मा पेरो लगा गोने। हो, हो, ती शब्दे माई गणराज गणपतीन बलान कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। अरे वा। गोरमाटी समाजेम सेवा भाया आयो। हावा। करण गोरमाटी समाजेर इज्जत रेगी। रेगी। आपण गोरमाटी तो गोरमाटी रेर बाद सेवा भायान हार्द कोनी कर रे। हावा। फडणीशेर बाई मनक्या आपणे समाजे सारू गाना काढी। काढी। कोण काई गरज रे? काई गरज होती? वरकन काई रपियार कम छ? छे। तो आपणे समाजेर देवेन का भजीव? आपण भजाचा कन्ना सेवा भाया। आपण सेवा भायान भजाचा। आपण सेवा भायान जना काही संकट आवच। हाव। जना सेवा भायान भजाचा। हाव। इतर समाजेर लोक आपणे सेवा भायान भजरेच। अरे वा। तरी आपण गोरमाटी बायलर कुकडी खायम लार पडेचा। हाव। करतानी दी शब्दे मो जगदंबा देवीन बलान कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छा। हाव। कारण हा। सतेरो जाग जगाई भवानी। जाग कुणस? कुणस? ई जागा कुणस वेती? हा, पहिले। ई जागा पहिले कुणस वेती? मसाण खाई रेती महाराज। आज सतेर जाग जगाई। हावा। म्हणजे ये जागे पर आज सतेरो भजन चालू छ। हावा। आणि आज ये जागे घरे माई देव धर्म आणि दिवो लागेच वाळो छ। लागेच वाळो छ। सतेरो जाग जगाई भवानी, पापीरो गर्भ हराई। सतेरो जाग जगाई भवानी, पापीरो गर्भ हराई। ए सीता वेताणी रामे घर आई। बोला, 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 बोला। ए सीता वेताणी रामे घर आई। वाह भाई। ए पापी रावणारो दीव बलाई। विभीषणेरो जाग जगाई भवानी, पापीरो गर्भ हराई। ए सतेरो जाग जगाई भवानी, पापीरो गर्भ हराई। वाह। पापीरो गर्भ हराई। ए द्रुपदा वेन पांडवे घर आई। बोला, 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 बोला। ए द्रुपदा वेन पांडवे घर आई। बोल भाई, बोल। 101 री मुंडी तोड़ाई। हा, हा, हा। इंद्रजीतेरी पीरी फोड़ाई भवानी, पापीरो गर्भ हराई। ए सतेरो जाग जगाई भवानी, पापीरो गर्भ हराई, पापीरो गर्भ हराई। हो, हो, हो। द्रुपदा वेन पांडवे घर आई। द्रुपदा वेन पांडवे घर आई। 101 री मुंडी तोड़ाई। दुर्योधनेरी पिंडी फोड़ाई भवानी, पापीरो गर्भ हराई। ऊ सदा जगदंबा देवी रूप र। हावा। 101 री मुंडी तोड़ाई। हावा, दुर्योधनेर पिंडी फोड़ी। दुर्योधनेर पिंडी फोड़ाई। हावा। ऊ जगदंबा देवीरोज अवतार र। अरे वाह। आजी अवतार जगदंबा देवी कत कत ले मेली छ। कत? ए जनमेन आई ऊ तो देख मीराबाई। हा, बोला, बोला, बोला। हे, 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 बोला। ए जनमेन आई ऊ तो देख मीराबाई। वाह भाई, बोला। ए ओरे जवानीरो जेर दिराई। हा, हा, हा। सारी जगेमा नाम कमाई भवानी, पापीरो गर्भ हराई। सतेरो जाग जगाई भवानी, पापीरो गर्भ हराई, पापीरो गर्भ हराई। हो, हो, हो। जत जत अवतार लिदी विय। हवे। ई जगदंबा देवी। अरे वाह। ई जगदंबा देवी मेलेर गोळी बणाई करतानी सेवा भाया जलमेन आयो। हवे। करण सेवा भाया। दत्ता मोहन जाधव, ये हमार मामा सामू सदा 51 रुपया देणगी आय। धन्यवाद, धन्यवाद। करण जगदंबा देवी अवतार लिदी करण सेवा भाया जलमेन आयो। हवा। सेवा भाया जर जलमेन ना आव, हवा। तो गोरमाटीन देवच कोनी कळतो। कोनी कळतो। आपण समाजेम पुरे खान, खान, खान रेवाळ ते। हवा। खान, खान रेवाळ ते। रहमान खान। हा। सैफ अली खान। वा, वा। पुरे आमिर खान रेवाळ ते। पुरे आमिर खान। हवा। असे खान, खान रेवाळ ते। अरे। करण सेवा भाया जलमेन आयो। आयो। देश हिंडो, परदेश हिंडो। ए भिया। ए भिया, रामजीरो पोतो भीमा नायकेरो छोरा। ए रामजीरो पोतो भीमा नायकेरो छोरा। ए काळी धुळेरो बाळा नाको शिरा। बोला, बोला, बोला। ए, ओन खादे रे बाला गोपाल। ए, रामजीरो पोतो भीमा नायकेरो छोरा। भाई। हा, हा। बोला, बोला। ए, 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 बोला। ए, रामजीरो पोतो भीमा नायकेरो छोरा। हा। ए, काळी धुळेरो बाळा नाको शिरा। हा, हा। ए, ओन खादे रे बाला गोपाल। बाटीरो गण। हाव। अन आब आपण लगेच भजने सामू वळेवाळ छा, म्हणजे बारगामेती कवीजन बलायचं। हाव। हमारो हरिभक्त परायण अभय महाराज, बेबी बाई, ये सुद्धा आता आमेले। दत्ता राठोड कारभारी, रेवाळो कंचली, एर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। कारण आपणेन काई करेर छ, काई नाही, महाराज लोक म्हणजे काई आपणेन काई देन आई नी। हाव। फक्त आपण संस्कृती, आपण कुकाई वागीची, कु रेयची, आपण जेरजेन तो रचच। हाव। पण ये हानो सेवा भाया छान छान मनक्या मेल मेलोच। मेल मेलोच। परोडी गामेमा अभय महाराज। हाव। माळा असोलीर बेबी बाई। हाव रे। ये दुकनती आपण काईतरी चार आचे विचार लिया। हाव। कारण जेव्हा तेर गरज छ वो वातेन लागीची आहे। हाव। गरज आऊची जेन कोई बोलालो रे गरज वारी। ए बोला ना वारी रो, बोलालो ना गरज वारी। गरज आऊची जेरो काळा पाडा रोज। ए भिया। सुभाष गणपत जाधव, ये हमार काका सामू सुद्धा 51 रुपया देन ग्या, धन्यवाद, धन्यवाद। भजन काई केरो छ? गरज आऊची जेन कोई मोललो, ओर गरजच भारी। हाव। पोरान वावडीरो पोवणो, ओन गरज दोरी री। हा। गरज आऊची जेरो काळ पडरो। गरज आऊची जेरो काळ पडरो छ। हा। उंदाळेर दन तावडो तप तरस लागी मन। थंडगार वावडी भरीच। हात पुरेनी पियेन। छ पोरा दोरी छेनी ओन र। हा, ओरी गरज। ओन गरजच भारी छ। हाव। ई काका आज घर बंधाय। हाव। हर वाते मोल लाय। हाव। से गरजेरीच वाते लाय। गरजेरीच। काई आगाऊ वाते लाय। आवडा घर बांधो। हाव। एकच चौकट मत रे। काई बांधण व्यर्थच छ। व्यर्थच छ। म्हणजे ई गरजेर वात छ। हाव रे। अशी गरजेर कामा जर करिया। हाव। ए उदाळेचा तावडो तप तरस लागी मना। भाई बोला। ए थंडगार वावडी भरीच, हात पुरेनी पियेन। हा, हा, हा। हा, बोला दोरी देरी, बोला रे होरी गरजा वारी। ए बोला ना वारी रो, बोला ना गरजा दोरी री। ए भिया। ए, बोटी खायची भूक जावतो, बाटी कशेन चावा? बोला, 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 बोला। दारू पियेची गरज जावतो, पाणी कशेन चावा? हा। होता गरजा पाडीचा। ए भिया। हो, हो, बोटी खायची जर भूक जाव तो बाटी कशेन चावा? अरे वा। दारू पियेची जर तरस जावा। पाणी कशेन चावा? वत गरज आणनेर पडरी छ। हाव रे। ए गरज आऊची जना गोरी। बोला, बोला, गरज भारी। ए बोला ना वारी रो, बोला, बोला, गरज दोरी री। वा, वा, वा। गरज आऊची जरो गळ पाडा रो। ए, वायर माई बेटा लागा हाजीर घणो माना। बोला, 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 बोला। ए, वायर माई बेटा लागा हाजीर घणो माना। हा, भाई बोला। ए, 5 लाखेरो दागदागिना कोई पूछेनी ओना। हा, हा। ए, होता गरजाचा जुडेरी हाडी। होरी गरजा भारी। ए बोला ना वारी रो, ओ ना गरजा दोरी री। ए भिया। गरजा उजी जरो काळा पाडा रो दा। हो, हो। काई केरोच भजन? तर वाया वेगो। वायार माई मेंढळ लागा हळदीर घणो मान। अरे वा। काई को वायार माई मेंढळ लागा हळदीर घणो मान। तर वाया वेगो। हाव। केती हो? छोरी ती काई बाई डोकरी ती वाळो। भेन तू वन फररो तो लेन। हाव। हातेम हात रख काई? कोनी हातेम टांगर। भेन तार वाया वेगो। हाव। फेरा कतरा फरो? 21। तू काई? सातच फरच नी महाराज। भेन तार वायाम गरजेर चीजे काई काई लाय? सोनो, चांदी, दंडी, कडम, पाटल्या, जोडवा, चकला होतच। वायार माई मेंढळ लाग हळदीर घणो मान। हाव। 5 लाखेरो डाग दागिना कोई पूछे नी वन। हाव। बगर डाग दागिनार गरीबेर वायाम काई सोनोच घडच काई? मंगळसूत्र लागच नी महाराज। लागिये पण ज्यादा सोनोच घालेती वाया बच काई? हाव। सोनेती वाया रुके नी। रुके नी। तो गरज केर पडी? धुडेर हांडीर। धुडेर हांडीर सारू वाया रुक जावच। धासगे जेर। तू तो नाळीच काढलायच बापू। वंदर कुकाई। अब धासगे जेर म काई हामी लेवाळो छु? लागत जे ती म केरो छु। ए गरज ऊची जेन गोरी, बोला गोरी गरज भारी। ए बोला ना भारी रो, बोला ना गरज गोरी। गरज ऊची जेरो काळा बाणा रो। ए भिया, बाई न गरज देखराच भिया रा। ए भिया न गरज देखराच बाई रा। ए बात सिनेमा का सेना दे दो रे, होरी गरज भारी। ए पोरा ना वाली रो, पोरा ना गरज होरी। गरज ऊची जेरो काळा बाणा रो। ओ हो, बाईन गरज केर रच? माटीर। अन माटीन गरज केर रच? बाईर। बस तम इसलापुर जत्रा मा आठ दन ऑर्केस्ट्रा देखेन कसेन गे? जाणो लागच महाराज। बाईन गरज तो भियार रच भेनोई। हाव। तू एक दन चांगली कोनी किदो। रेले मारे रे कुकाई वच पच। तो नाळीच लायची रे बापू बाई काळ। वंदुर। पण बाई आणि माटीर गरज छ। हाव। जुई मार काका। हाव। गरजे सारू घर बंधाय। हाव रे। ये काकान दी बेटा छ। दी बेटा छ। आजेर प्रोग्राम काई तेरवी पाचवी रो छे। छे, छे। ये काकान दी बेटा छ। दोईर जगाई वाया वेगो। हा। बोडी बोडी घरे मन मार काकी बार। हनु छे यू। केर सारू बंधाई पछ? काळे लटावाळी घरे मन, धोळ लटावाळी बार। मुच वच महाराज। यावडा घराम शोभे नी। हाव। कारण एक भजन छ। हाव। वो दोई भाई बद्दल बोल जाऊ छु। हाव। अन घर बंधाय वो मार काकान दी बेटा छ। हाव रे। साहेब बणायो तो ना मोटो भाई। एक बापेरा बादोई। एक बापेरा आपणा दोई। वाह। ए, साहेब बणायो तो ना मोटो भाई, एक बापेरा बादोई। ए, एक बापेरा आपणा दोई। हो, हो, जे काही नानके भाई, मोटो भाई साहेब बणायचं। हाव। देख नी वर काही वचांग। काही वच। साहेब बणायो तो ना मोटो भाई। एक बापेरा आपण दोई। एक बापेरा आपण दोई। मोठे हा? आपण कतरा बापेर विया? तीन विये। पण आपण काय करेन केरो तू आज? आपण का पहिले? आपण तो एकच बापेर छा। अनुकरण कनी आपण आहोत। हवा। हवा। पण हवा। ए मोठे शेरे मातो ना शाळा शिकायो। अरे। ए मोठे शेरे मातो ना शाळा शिकायो। बोला, बोला, बोला। ए तारे दिवे ना उतो घर सजायो। हा, हा, हा। ए, तू बेटो सीटी मु खाटा माई। एक बापेरा आपण दोई। ए, ए। एक बापेरा वाह। आपण दोई। हो, हो। मोठे शेरे मतोन शाळा शिकायो। वारे वा। तारे जीवे न उदो घर सजायो। वारे वा। तू तो छी रे भाई सिटी माई। वारे वा, एके बापेर आपण दोई। ई भाई गाटाम छ। हाव। अन नानक्या भाई सिटीम छ। हाव। करण, चालू विषय। श्रीचंद हिरामण राठोड, रेवाळो पिंपळगाव, एर समदी 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। ए साहेब बणायो तो ना मोटो भाई, एके बापेरा आपण दोई। ए, ए। एके बापेरा वाह। आपण दोई। ए, छुटी परे तो घर आरो की। सारी साधना से सेवा लागे रोजी। बोला, बोला। ए, छुटी रे माई तू तो घर आरो की। छुटीरे माईती तो घर आरोची। सारी टांडेन जाय सेवालाल केरोची, सेवा भायार नामेती कमी छेई केरोच। हवा। देख नी ओ भाई। हवा। ए, छुटीरे माई तू तो घर आरोची। बोला, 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 बोला। सेवालाल केरोची। हा। ए मत भूलेस तू तो ओरो लोई। गे बापेरा बड़ा लोई। ए, ए। गे बापेरा बड़ा लोई। हो, हो, आपण जर ज्यादा बोललिया तो महाराजांनी पिसा दे देन बलाय। हा बर। करन? हा। आणो लागता। मुरली थोडा जोरे। ए आरा बागो दे रे, हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल।